राम राम सारे भाइयां ने। आज चल पड़े अपनी आईटीआई में। आईटीआई में जा लग रहे थे भाई, एक भाई अपना बिठा लिया था आड़े तै। तो यो भाई स्कूल, अपन यो छोड़ना था स्कूल में, यो अपनी सामी डग्गी है, यो अपना स्कूल है। तो बालक स्कूल में जा लग रहे थे। तो फिर भाई आपा चाल पड़े अपनी आईटीआई की ओर। आपा चढ़ लिया भाई एट रोड पे। तो फिर भाई अपना जाना था भाई पेट्रोल पंप। आपा आगे भाई पेट्रोल पंप, आपा ने घलवा लिया तेल, क्योंकि भाई तेल भी कोना रेड़ा था मोटरसाइकिल में। तो भाई आपा चाल पड़े इस भाई ने छोड़न खातिर। तो भाई यो भाई भी आपा ने तारणा है स्कूल में। आपा भाई इस भाई ने छोड़ के चाल पड़े फिर अपनी आईटीआई की ओर। तो भाई इस गाम में तो आपा ने बिठाने हैं भाई दो भाई और। तो भाई ओ दो भाई और खड़े हैं, अपना वेट कर लग रहे थे, घणी देर हो गई, इसने अन्ना हो गया भाई आधा घंटा हारा भाई। इन्ना मन्ने बका रहा था भाई, आऊँ हूँ, आऊँ हूँ भाई, मैं भाई लेट उठा था। तो इन तो मैंने कह तो दिया था मैं आऊँगा। तो फिर भाई मैं लेट उठा था, इस कारण भाई इनने भाई वार हो गई। ये बोले भाई खत्ता आ लिया कर। तो फिर भाई आपा चाल पड़े अपनी आईटीआई की ओर। भाई ने कैमरा पकड़ लिया था, वहाँ चलो भाई वीडियो बना ले तू इतना। फिर भाई आपा चाल पड़े अपने तीनों भाई बतलांदे, बोलदे, हंसते, खेलदे। तो फिर भाई आपा पहुँच लिए भाई दूसरा गाम में, आपा पहुँच लिए थे सीक। तो आपा ने जाना भाई पाथरी अपनी आईटीआई में। तो भाई आपा भी बोल के जय बाबा की, आपा ने खींच दी भाई मोटरसाइकिल। तो फिर भाई आगा थी स्कॉर्पियो, भाई स्कॉर्पियो तो टालनी पड़ी, क्योंकि भाई उसने ब्रेक कोन मारे थे भाई। फिर मन्ने अंगा भाई थोड़ी डरेटी होकर टालनी पड़ी मोटरसाइकिल, नहीं तो भाई उसने सीधी ठोक दंदा वो। वो भी भाई पूरा अकड़ू था। तो फिर भाई आपा पहुँच लिए अपनी आईटीआई में। भाई आपा कर चुके हैं आईटीआई में प्रवेश। भाई आड़े बैठे थे जीआई साहब। तो फिर भाई आपा ने ला दिया मोटरसाइकिल का स्टैंड। भाई नोना मास्टर खड़े थे, आड़े बैठे थे जीआई साहब। भाई जीआई साहब ने हम रोक लिए, बोले भाई इतनी लेट क्यां तै आया करो भाई, अपने बखत आया करो भाई। अपने भाई प्रार्थना में अटेंडेंस लाग ली है। तो भाई वो अटेंडेंस लागने के बाद आए थे। तो जीआई साहब ने बोला भाई नू को ना आया करो भाई, नू तो थमने अपना घर रहा करो, नू कोई आने का फायदा कोई नहीं। फिर जीआई साहब तै हमने माफ़ी मांग ली थी भाई जी। हम बोले जी माँ ठीक है जी, हम बखत आ जावांगे। तो फिर आड़ा फीट गया अपना शौकीन भाई, फिर आ गया आशीष भाई। आपा चाल पड़े थे अपनी क्लास में। तो फिर भाई आपा क्लास में जाए पाछे भाई आधे भाई काम कर लग रहे थे अपनी ट्रेड का। तो फिर भाई उन्होंने बोला भाई इतना टेस्ट दे दिया वहाँ भाई, भाई एक तो मैंने करा रख्या, एक कोन दे रख्या भाई, एक थारा, एक भाई ईब करूँगा। बोले ठीक है भाई, अगर कर ले भाई। अपना शौकीन भाई यो भाई अनुज भाई, यो भाई इसकी भाई स्माइल देख लो भाई की बहुत अच्छी, बहुत प्यारी स्माइल है इसकी भाई। सारे खुश हो रहे हैं भाई इसकी स्माइल देख के। तो भाई अपना गया था मास्टर, मास्टर पढ़ा लग गया था थोड़ी बार। फिर भाई यो भाई जमा सुन्न बैठा रहा, शरीर जमा दूध सुन्न। तो फिर भाई आपा चल पड़े दूसरी क्लासा कान्या भाई, के देखा ना भाई के माहौल है। तो फिर भाई आपा देखे बाहर जाकर जीआई साहब बैठे थे, तो आपा फिर उल्टे भीतर आ गए। तो भाई ये भाई इनका बेरा नी के हो रहा था, अलमारी नीचे बेरा नी के टोल लग रहे थे भाई। तो फिर आ गया अपनी क्लास में भाई, क्लास में देखा तो भाई ये भाई काम कर लाग रहे थे। बहुत मेहनती बालक है भाई, ये भी 24 घंटे काम पर लगे रहा। यो भाई अपना साहिल भाई सीक का ही, ये भाई भी आधा का भाई मन्ने गाम का कोनी बेरा भाई कित के हैं। तो भाई आपा चाल पड़े फिर अपना घर कान्या। भाई उन्होंने बैठे थे मास्टर जी, अपनी क्लास ला रहे थे, बहुत अच्छे मास्टर हैं। यो मास्टर भाई अपने स्टूडेंट ना उधर तो उधर आलण नहीं दंदा भाई, उधर किधर नहीं होने दंदा। इसने फिर मरता मार लिया था, कम चला गया था भाई इसका दौरा, इसका दौरा थोड़े भाई इसने सवाल जवाल पूछे थे मेरे पे। फिर मैं चाल पड़ा भाई घर कान्या अपने, आपा लिकड़े आईटीआई तै बाहर। तो फिर भाई आपा आ गए थे सीक, सीक तै अपन मोड़ ली मोटरसाइकिल। अब जो भाई अपने गेला आए थे बैठ के, जो अपने गुआंढी भाई थे, वो भाई रह गए आईटीआई में। वो बोले भाई हम आवांगे दूसरे गेला। मैं ठीक सै भाई, तुम दूसरे गेला आ जाओ। फिर भाई मैं आ गया उनका गाम में, क्योंकि भाई उन्हें थोड़ा काम था भाई आईटीआई में, क्योंकि मास्टर उन्हें लिकड़न भी कोन देवे थे। उन्होंने बोले मास्टर को भाई अपनी पूरी क्लास ला के जाया करो। तो पहले भी भाई वो लेट आ रहे थे, इस कारण भाई। तो भाई अपने गुआंढिया का भाई यो है स्कूल। तो भाई अपन जाना भाई हवेली पे भी। हवेली पे भाई दो भाई आ रहे हैं, उन्हें फ़ोन करया था, वह पहुँच लिए हवेली पे। यो खड़ा भाई बज्जी भाई। तो भाई ये तीन चार भाई और खड़े थे, फिर आपा भीतर जाके देखे कोन्या थे, वो जा लिए भाई बाहर। फिर मैं चल पड़ा उल्टा घर कान्या। तो भाई आपा चल लग रहे थे घर कान्या, तो भाई इन भाइयां ने आवाज़ लगा दी थी भाई, मेरे हिसाब तै तो ये पाछे क्यां तै खड़े थे, हम बताइयो भाई किस कारण खड़े हैं भाई, स्कूल लाग रहा है, ये पाछे खड़े हैं। तो आपा फिर भाई इन तै हेलो हाय करके चाल पड़े घर कान्या, अपना कपड़ा सही सेट करके वाइजर में, क्योंकि लिकड़ लिया था भाई यो भी आल टाल में। तो भाई आपा ने चढ़ा दी अपना वाला रोड पे, जो अपना गांव में सड़क जावे है। तो भाई अपना गांव, अपना कान्या की भाभी थी भाई, ये जा रही थी भाई बैंक में। तो भाई इसने मेरे तै हाथ दे लिया था, तो मैंने थाम ली थी, रोक ली थी। फिर भाई मैं आज साइड देनी, ये बैठ ली थी। फिर भाई आपा पहुँच लिए थे अपना गांव में। तो गाँव तो भाई अपना धोरै अपना चाचा का ही फोन आ रहा है, क्योंकि भाई वो बम्बई छोड़ के आणा है भाई, यो जो आगा गाड़ी पे। तो भाई मन्ने लत्ते भी नहीं बदले थे, रोटी भी नहीं खाई थी भाई। उन्होंने बोला मन्ने चाड़ दे, नहीं चल, मन्ने वार हो है, गाड़ी पे जाना है। तो भाई यो अपना गाम का मंदिर है, तो इसका आगे को लिकड़ के भाई मार के चाल पड़े औरण। आपां चाल पड़े भाई, मैं इस तै नाट गया, मैं बम्बे में के करेगा इतना सा, तो जामण अड्डा पर चाल, ओड़े जाएगा तन्ने सही साधन ठह जाएंगे, तो ओड़े के साइड साइड साधन मिल जाएंगे। तो फिर भाई आपां चाल रहे थे भाई, इसकी हंसी मजाक उड़ांदे, तो पछला भाई भी हंस लाग रहा था। भाई मैं चाचा तो कौन था, मैं सारे दर्शकां ने हेलो हाय कर दे भाई, चाचा का दिन उन्ना मुंह मोड़ा था, का दिन उन्ना बोले कौन था भाई, वो भाई भी कहा था बोल दे, बोल दे, कर दे हंस। तो भाई चाचा कोन्या करा था भाई, आर पीट का फिर चाचा फिर मन्ने करवाए दिए, हेलो गाइज कैसे हो। तो चाचा ने बोला आगे लिखा ले, तू मन्ने किते ठोकेगा, मैं कोन्या ठोकदा हूँ, मैं तू आराम ते बैठा रहो, जो फालतू बोलेगा तो ठोक भी दूंगा। तो आपां आ गए भाई सीधे पिल्लूखेड़ा मंडी। चाचा का थोड़ा सफर रह गया भाई आगे 3 किलोमीटर और। तो भाई आज आड़े बाजार में बहुत लाग रही थी भीड़, और दिना तो इतनी बजी भीड़ कोन्या हुआ करदी आड़े, आज चोखी भीड़ है आड़े। चाचा का लोग जड़ा लाग रहा क्योंकि चाचा ना जल्दी है। तो आपां भाई बाजार में काढण लाग रहे बाइक। या भाई है आड़े की मंडी, सब्जी मंडी। तो भाई आड़े तो आगे जाके देखा तो आगे फाटक बंद थी। मैं बोला, चाचा, आगे तो फाटक बंद सै। बोला, आगे काढ ले साइड तनी, मैं ट्रेन जाके देखा हुआ कि नहीं हुआ, कदी मन्ने चकल दी तो ट्रेन तो कोन्या। फिर आपां ने भी मौका ला के काढ दी फिर पटरी तो, फिर आपां चाल पड़े। चाल पड़े भाई फिर जामनी अड्डा पे। भाई या बस कोन्या रुकी थी अड्डा पे, जामनी अड्डा पे। तो भाई चाचा बोले, इस तै आगे काढ ले, अगला अड्डा पर रुकेगी। मैं बोला, चाचा, या लांबा रूट की बस है, जब आड़े नहीं रुकी तो आगे कड़े रुके थी? बोले, ना, बोले, चाल, या आगे रुकेगी, बोले, आड़े कोन्या रुकी होगी। तो भाई चाचा कोन्या माना, मन्ने इस तै आगे काढ के अगला अड्डा पर मन्ने ला दी थी। तो मन्ने चाचा तै कही, मैं चाचा कोन्या रुकदी, चाचा कोन्या माना था भाई। फिर भाई चाचा का मन्ने बहम काढ दिया, आड़े भी कोन रुकी, मैं तेरे तो करम भूंडे हैं। तो भाई आगे जाम लाग रहा था, थोड़ा रुकी, मैं बाज जा साइड देनी, मैं और रुकी बस, चाचा स्पीड खाच गया वो पूरी। तो फिर भाई चाचा तै फोन करके पूछा, चाचा बोला, बैठ लिया। तो फिर भाई हम चल पड़े घर कान्या। तो भाई मोटरसाइकिल चलाओ, तो भाई नू बोला, चल तन्ने 152 डिपो कंडा के ल्याऊंगा मैं इस पे की ऐसा भाई। बोला, देख ये नज़ारा आवे बाण जो पूरी विदेश वाली फीलिंग आवे इस पे को चढ़ देनी। मैं ठीक है, मैं चल ले ले फिर। फिर हम चढ़ी भाई 152 डी पे। तो फिलहाल भाई देखने का नज़ारा था भाई, जी सा आ रहा था इस पे को चल देनी भी। तो आगे था भाई टोल टैक्स। बोला, चल तेरा टोल कटवाऊंगा मैं, दो पहिया का टोल कोन कट्या करदा, बोली बात ना मारे, मैं घर का नो ले, मैं उल्टी बात ना करे, मैं तू ना हंडावा ना तेल फूका, तू मैं चलने दे घर का ना। बोला, नू कोना तेल फूकदा तेरा। बोला, और गला दे, मैं और तो गला देगा, मन्ने बेरा, मन्ने बेरा तू साहूकार आदमी है। फिर आपां चाल पड़े भाई घर कान्या। भाई इसका उल्टे काम में बहुत जी लग गए हैं। तो फिर आ गया भाई अपना ताऊ धोरै। ताऊ धोरै आके देखा, ताऊ नीचे लोट रहा था ट्रैक्टर के नीचे, देख देख खुश होया। मैं ताऊ तू भी सारे ट्रैक्टर के नीचे बढ़िया रहता। उस्ताद जी धोरै गए, मैंने राम राम ली, तो उस्ताद जी लग रहे थे बम्पर पेंट करने ट्रैक्टर का। तो ताऊ तो बोले, ताऊ खड़ो ले ना, मैं आ रहा वहाँ, तू नीचे बढ़ रहा है। ताऊ बोले, खड़े हूँ, जा थोड़ा काम रह रहा है, तो 5 मिनट रुक जा। तो भाई फाइनली ताऊ लिकड़ लिया था ट्रैक्टर के नीचे, तो ताऊ दस रहा था पाछे, तो पर मैंने पूंछ दिया था, धूल माटी लाग रही थी। फिर भाई ताऊ तो हेलो हाय करके आपां चल पड़े अपना घर कान्या। घर कान्या चल पड़े, देखे तो भाई फिर भाई आड़े आंदनी और भीड़ भाई, भाई टेम्पो वाला भी कसूते कट मार लाग रहा था, फिर भाई ने भी कसूते कट मार दिए साधना के बीच में को। आज देखे तो भाई और दिना तो घणी भीड़ थी भाई, बिराने की मेला हा लाग रहा था आड़े भाई। तो फाइनली आपां पहुंच गए अपना गांव में, यो अपना प्यारा सा गांव भाई। सारे भाई जा इंस्टाग्राम पे फॉलो और भाई शेयर कमेंट दबा के कर दो भाई। जैसे